से भानु कुमारी गो बाहर होइले सुबिस करी आगो हे गगस्टरे किंपा काटु 6 दिन गो वृथा मोर जुवा जवन बन केनता गगस्टरे किंपा काटु 6 दिन वृथा मोर नव जवन बोलछन जे एने बड़ मुनुष के घरे बसता ना बोले बाबू बुड़ी ने जीबी ई घर ई बुढ़ा तमे नाम के पुरुष नि निर्दादा नाही र सबिस बोलो पर बादाम बुडू खोरा मासर कथली खरा दिन बोले मछर चावले तो उड़वाना तुमर दादा तो पानीर भितरे फेपल फल कुसेरर भितरे अघी अगी गो माटिर भितरे रेंट रेंटा धानर भितरे पोल, पोल तासर भितरे जोकर, जोकर खर खिया बुइल खर खेई खेई खेरे पड़ीछन तना कुना ने खे ठीक हो नहीं गो ई धरे जे में तोर माजी के झाड़बू रात्र बेड़ी ओए तू ही सुना बोलतु जे मोर दादा के रंगटा बीजोटा बोलछे मोर बहु जे हाँ, हाँ। मोर बहु के धर जे मोर दादा तू छंगा झाड़ माने बोलतु हे तमे नाम के पुरुष नि निर्दादा नाही र सबिस नपुंसक किम पाहेल प्राणनाथ माजी की मनुष्य कह तुम्हें मते बिहा हेछ हां मुई तुमको बिहा हेछ भाई हो तुम्हें रहूछ अलगे हाय मुई रहूछ अलगे पहले मोर धना पानी तो हंता काहे हो छी गुटे स्त्री जाति ओए निजर स्वामी बिना केंतर रही पारबा रही पारबे तुम्हें देखो न शीत मासर दिने गकष्टते गया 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 ही कर रहूछ जे ना रे ननी मुई तो बुढ़ा गगट न तुम्हें खना रंगिया टाके है बसी नहीं से हो मुई तो बुढ़ा गगट न जे गया हमर तोरो छे चोरो छ मोर गाय माने गोरस दउछे नहीं देसी घरे तेरे काना तोर बहु मके गोरस दबा भेल ये पचरा तो तोर बहु रस्ता जे गया बुइल के बिहा कर सके संसार नहीं करती तो मत काहे मैं करिया तो मैं खो चाहो छी मैं पर रंग ए मा तोते आसला बेला न तोर माजी तोते छ न करी बाखनी आनछे रंग रंग बोली करछे गो ई रंग केनरा देखे देखनी गो तू नहीं देखबार भेल देख देख याला देखे देख मामफा में महाली आछे याला देख दे भूसकी रंग तुम्हार दादा हे मोटी रंगती ने ए भूसकी रंग ए रंग ए रंग ई रंग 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 अरे बुढ़ा के माथा के देही करी काहार अभिशाप पे तुम नपुंसक कहि कर राधा को बियाह हेतिल तुम हेतिल। से कथा मते बेले ई कथा कहबार पड़बा हाँ। पहले जे जानबा जे निजर मनुष्य बोलबे कहले जे नाम हनुमंत अंजना सुत ईश्वर अंसर हेले मो जातो ओहो ईश्वर रे तू हेनु तू जात अरे सीता देवी कुलभ करिबार नाम मोर चंद्र सेनालो राधिके जगत राहु सीना नाम हनुमंत अंजना सुत ईश्वरंक ब्रह्मरु हेली मजात बोले प्रकृति हनुमान ईश्वरंकर ब्रह्मरु ही जात हां हां बोले सत्य त्रेतया द्वापर कली अच्छा। चारि जुग व्रत पडुची ढली ढली। ए बेंगवती काहे करी आछुती समला गो उड़ा लूंगे भीतरे तो नहीं जाना चले हने जसिना बेंगो तुमे काहार अभिशाप रे नपुंसक हेला सत्य जुग रे काहा घरे तुमे जन्म हेतिल से कथा मते कह बेले ई कथा भी कहबार पड़बा पड़वा भूली गलू रे सजनी भूली गलू रे ए सत्य त्रेतया द्वापर भूली गलू रे ए सत्य जुग मानु ऋषि तप करू दिली बसी तुमे नीलसिनी मते साप्य देल रे ए तुमे नीलसिनी मते साप्य देल रे ए भूली गलू रे सजनी भूली गलू रे सत्य जुगे तुमे थिला मनुरुषि मनरुषि मुई थिली नीलस तुमे थिला नीलसिनी हां हां बाबू निजे अभिशाप से पुणी पत्र छ हाथी लग रे बाबू नारी को नाजीबा पर त पिटीबा चुतल फाटीबा पर ए कहा तोर माजी कहे हरिया हां
ତୁମେ ପରେ ଋଷି ମୁନି ଲୋକ ହଁ ହଏ ଗୋ ମନେ ନେଇ ନ କାହିଁକି ସାପ୍ୟ ପାଇଥିଲ ଯେ ଏ ମା ଫେର କଥାରେ ଅଛେ ଗୋ ଅଛେ ସେମାନେ ଥିଲେ ଋଷି ମୁନି ସତ୍ୟ ଯୁଗରେ ମନୁ ଋଷି ହଁ ମୁଇଁ ଥିଲି ନୀଳସିନି ଗଙ୍ଗା କୂଳରେ ମୁଇଁ ସ୍ନାନ କରୁଥାଏ ହଁ ହଁ ମୋ ରୂପ ଯୌବନକେ ଦେଖିକରି ମନୁ ଋଷି ସହି ନେଇ ପାଇଲେ ନେଇ ପାରିଲେ। ଆଉ ମତେ କେନ୍ତା କରିଲେ ସହି ହବାର ବାବୁ ହଏ ହଏ ସୁନ୍ଦର ଜାତି ଜର ସାଧନା ଯେତେ ଦେଖୁଥିଲେ ନୂଆ ଦିଶୁ ତାଇ ଜିନିଷ। ଭଲ ଜିନିଷ ତ ବାବୁ ଲୋভ ଲାଗବା ହିଁ ଲାଗବା ଯେ ଋଷି ମୁନି କାହାକେ कहସନ୍ ଜାଣିଛ କାହାକୁ କୁହାଯାଏ ଯାହାର ଦେହରେ ହିଂସା କପଟ ଛନ୍ଦ ମିଛ ମାୟା ଲୋଭ ଇ ଜିନିଷଟା ନେଇ ଥାଏ ତାକେ ଋଷି ମୁନି କୁହାଯାଏ ଖାଲି ଗେରୁଆ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧି ଦେଲେ ଋଷି କିଏ ନେଇ ଯାଏ ତୁମେ ଗୋଟେ ଋଷି ମୁନି ହେଇକରି ମତେ ପାପ କର୍ମରେ ଦେଖୁଥିଲ ସେଥିପାଇଁ ପାଇଁ ସାପ୍ୟ ଦେଲି ବନା କଲ ଆଚ୍ଛା ସତ୍ୟ ଯୁଗ ସିନା ମନୁ ଋଷି ଆଚ୍ଛା ତ୍ରେତୟା ଯୁଗ ତୁମେ କାଣା ବେଲେ এই কথা ବି কহবার প্রভা এতে তৈয়ার হনুমান তুম নাম সীতা জান এতে তৈয়ার হনুমান তুম নাম সীতা জান রামচন্দ্র সাপে না কংস কহেলি রে এ ভুলি গলু রে সদানি ভুলি গলু রে এ ভুলি গলু রে সদানি সত্য তৈয়ার কাহানি तुमको दुईटा के महाजी बनस करूथिले के बाबू ହେଟା କା କରସି करू थिला ना होय मने कुकुर ए कह त्रेतया जुगरे तुमे थिले हनुमान मुई थिली हनुमान और तुम थिलो सीता रामचंद्र अभिशाप रे मना कुंस कहिथिली हय गो अच्छा से त्रेतया जुगर सीता माता द्वापर जुगर राधा बली तुमे केनता जनी पाड़ी अच्छा ई कथा भी खबर पड़ा के नहीं थिला हां भेट घाट केनता कर राधा एवं चंद्रसेन या कथा बोली कथा कहछन क्या बोलू छ हमें केन पाके भेट घाट हेनु केन जगह ते मिला मिसा हेनु हेनु। बोले हे कथा भी कह बोलो उड़ कथा बाबू इटा ताकर दिल भितरे टिके डाउट रही जाय छै कि नि बाबू हंती है हय डाउट बोले खबर पड़बा कहबार पड़वा ए द्वापर रे चंद्रसेन तुम नाम राधा सेना ए द्वापर रे चंद्रसेन तुम नाम राधा सेना सुना सुना गो राधा जुवती चारि जुग जन्म रीति राधिके लो चारि जुग जन्म रीति चारि जुग जन्म रीति राधिके लो चारि जुग जन्म रीति में देखा कहा दम में कोथा तीन दम में लुंग टुकुर चार दम में ताजा एगोरी के तकारुइने का तुई मोर पहला प्यार राधिके लो तुई मोर पहला प्यार तुई मोर पहला प्यार राधिके लो तुई मोर पहला प्यार विजय बाग एवं समीर आज्ञा समस्तंकर कलारे किछि टंका प्रदान करिछन माँ जगज्जननी दुर्गति नासिनी माँ दुर्गा तांकर सपरिवार को छत्र आड़ी रखिथांतो बोलो आनंद कवार हरि बोलो ए माँ चंद्रसेन बचन राधिका चली गले चली गले चली गले
ই মাসি চামে গড়ু পাইন হি পিঢ়া ধরি করি হো নাথ মোয় খাহা চাই করি সোনা মোয় খাহা চাই করি বনগর খোয়া আলু বাগন পাতল ঘন্টা গো রাঁধিছে মই রাঁধিছে এ নিনির দাদা পিলা ছুয়া লেখা কেনতে হে সগো বুড়ার দাঁত বিনে না কিনি গো আরে করি আছে কদলি ভজা মা খাউতিলে লাগুছে মজা গো খাউতিলে লাগুছে মজা কাহা চট করি ও না তো ওটা পট করি চলা ছাই করি আজিটা তো ননি রাঁধি থিলা কিনি মশলা টিকে ज्यादा डालती है এতে করে ওঠারে বাবু গুড় ধরে টাড়াং করে উঠছি না মুই এ বুয়া দুই হাত কে ধরলে জনতা বুড়া भी भूस कर उठबा না লাগে বাবু ভুকে তো রাতে দিনে हां हां মোর বহেনা মোর কনিয়া দেলা জোর ঝাড়া ঝাড়নি हे আর নে উঠি পারতে না ने भल लागु थिले तो टिके खेती बार लागसी जे ভারী চটপট লাগলা বাবু नहीं नहीं तो ननी रांधबा बाटबा ना सर पहुंचे करू तक के दिदुआ खामु ना এবে का শিখলা না सिकला ना जानसी ना बोलो भात टिके लेटे ने पारे না রে ননি হ্যাঁ তোরা বহু মোর সরা সরা পদে ওদে হেতা কেন কেন বাট পদে ওদে হেতি দির বনানি রে তোर पदे के सेटिंग करू छ এ এ নিনির দাদা হ্যাঁ গোপাল ওগাল পুরাণর কথা টিকে কহ কে আচ্ছা ই কেন্দু বাড়ির কথা হ্যাঁ बुढ़ा के पचरा होना गो जहां আর पचरा থরে কহ আছে মুই তো বুড়া লোক জঙ্গলে পাহাড়ে বলবার লোক গেত আমার তারা বালো लोग ইয়াদ কে গলে বল বাড়ি করে ধরি দে চার কোতে করে বলে ওটা नहीं नहीं গোপাল ওগাল বেলে খালি গৌড় লোকর পুরাণ সেটা গৌড় মানকর সবু चरित्र अच्छे को है हां हां বেলে হে গোপাল ওগাল পুরাণ কে টিকে আরম্ভ কর আচ্ছা আচ্ছা প্রকৃতে গৌড় মানে যেন বাড়ি ধরি থিসন থিসন। হে বাড়ি কেতে লম্বা রাখবার কথা আচ্ছা कथा যেন কলা ধলা রং মারিছন হ্যাঁ, হ্যাঁ। হে কলা ধলা রংটা কিয়ে के কেতে ছান্দে গৌড় মানে খেলিଥିଲେ হ্যাঁ, হ্যাঁ। কেন দেবী দেবতা সেবিଥିଲେ আচ্ছা আচ্ছা সে বৃক্ষের কথা মতে টিকে কহ চাহিଥିଲେ কেতে প্রকার বাড়ি আছে আম বাড়ি নিয়ে ধরলো জাম বাড়ি নিয়ে ধরলো লিম বাড়ি নিয়ে ধরলো পলসা বাড়ি নিয়ে ধরলো ধরা বাড়ি নিয়ে ধরলো শাগুন বাড়ি নিয়ে ধরলো हां हां হে কলিয়া বিডবিটা কেন্দু বাড়ি কে তুমি কাজ ধরিছ আরে কৃষ্ণ ভগবান বি কলা কলা। কেন্দু বাড়ি বি কলা ভগবান বলে টাকা আমি বুঝি দিছু ওটা যে হে বাড়ির কথা তুমি কহ বলে কহবার পড়বা হয়। আরে চন্দ্রসেনা বলে শোনো শোনো আগো সহি सही আরে কেন্দু বাড়ি বুর্খা কথা দেউছি বুঝাই बुझाई রোনা কদম বৃক্ষ থিলাটি তহি তাহা। আরে তহি কেন্দু বাড়ি থিলা রে সহি গোপী মানে সেবা করন্তি সেবা করন্তি আরে গোপালে গণ দেব কাটি কাটি আনিলে শ্রী সমলাই দেবতা সেবিলে। সেবিলে 32 চাঁদে খেলিলে সে গোপালে ও আরাধনা দেলে কদম্ব গছ তলে পরে গোটে কেন্দু বাড়ি থিলা थिला गो যে সবু গোপাল পিলা মানে দেখলে যে ভগবান শ্রীকৃষ্ণଙ୍କ পরি কলা দিশুଥାଏ ओला दिसुचे এটা বেলে ভগবান শ্রীকৃষ্ণ বলি করে তাকে ସବୁଦିନ ପୂଜା କରୁଥିଲେ হ্যাঁ ଆଉ ସେ ସମୟରେ ଗୋପୀ ମାନେ ଯାଇକରି ପୂଜା କରନ୍ हां हां ଆଉ ଗୋପାଳ ପିଲା ମାନେ ଯାଇକରି କାଟି ଆଣିଲେ ଭଗବାନ ବୋଲି হাই গো আচ্ছা কাହିଁକି କାଟିଥିଲେ কেতি কাটি দিলে বলছো हे শঙ্খ মলমল পথর মে বাড়িকে কাটি দিনু আর গোপাল ব্রাহ্মণ ধরিতিনু हे तीर लागी तो पेन बेड़ा बोलसन জঙ্গলে পাহাড়ে কলা টঙ্গিয়া টাঙ্গে মিলবা ভে नहीं नहीं
ପଥରରେ କାରବାର ଚଲୁଥିଲା ପଥରତି କାଟିଥିଲ ହଁ ଶଙ୍ଖ ମଲମଲ ପଥର ମୋ ବାଡ଼ିକେ କାଟିଦେନୁ ଆର ଗୋପାଳ ବ୍ରାହ୍ମଣ କେତେ କେତେ ଲମ୍ବା କରି କାଟି କେତେ ଲମ୍ବା ଥିଲା ବୋଲଛ ହଁ। ଆଙ୍ଗୁଲ ଆଙ୍ଗୁଲ করে 90 ଆଙ୍ଗୁଲ ଥିଲା 90 ଆଙ୍ଗୁଲ ଥିଲା। 90 ଆଙ୍ଗୁର ବାଡ଼ି আচ্ছা ই কলা ধলা রং মারিছে যেটা কলা ধলা কলা হচ্ছে কৃষ্ণ ধলা হচ্ছে রাধা রাধা কৃষ্ণ বি বাড়িতে বাড়ি রাধা কৃষ্ণ অছন আর শ্রী সমলাই বি অছন অছন আর এটা মানে কাଣା কাଣା এটা এটা গন্ঠি লাগিছে গো কেতেটা গন্ঠি কেতটা গন্ঠি লাগিছে 9টা গন্ঠি লাগিছে নবগন্ঠি বাড়ি নবগন্ঠি বাড়ি তোমার বাড়ি বাড়ি হ্যাঁ আরু শ্রী সমলাই দেবতা সে বিচে হ্যাঁ নবগন্ঠি গাড়ি যদি তোমা মনে বিশ্বাস নাই হো গোপাল গালকু দেখি মজাই গীতে জয় দেব গীতে জয় দেব লেখিଅছি তো গো শুণ শুণ পুরাণ গীত ଏବେ ଜାନୁ ମା ଚନ୍ଦ୍ରସେନା ବୋଲିକି ଯେ ଇହାଦେ ଏନ୍ତା ଆସୁଥିବ ଦେଖ ତମକେ ଯଦି ସୋର ପଡି ଯାଲେ ମେସେଜ କରବ ପଳେ ଆସିବି ଆଠ ଥରେ ଦେ ଆସିବା ବେଲେ ଇଟା ମାନେ ପଚାରମୁ ହଁ ହଁ ପିନ୍ଧି ଚକିନି ନେଇ ଗো এক্সট্রা হিমা নিয় নিয় শিখা ভার প্রাণেশ্বর তোমার গগষ্ট হেবা অন্ধার মা গগষ্ট হেবা অন্ধার মনে দুরু রাধা দেরে বটাই ফেরিয়া সই রত্ন পলঙ্কে বসে ভালে সে ফেরিয়া সই